नमस्कार, न्यूज़ 24 छत्तीसगढ़ ले मैं नरेंद्र लास्कर आप जम्मो संगवारी मन के स्वागत करत हौं। जय जोहार। आज के खास खबर, छत्तीसगढ़ म अब शुरू होही मुख्यमंत्री सुगम सड़क योजना। मुख्यमंत्री श्री भूपेश बघेल जी ह आज अपन निवास कार्यालय म मुख्यमंत्री सुगम सड़क योजना के शुभारंभ करिन हे। मुख्यमंत्री सुगम सड़क योजना के माध्यम से अब प्रदेश के सब्बो शासकीय भवन अउ सार्वजनिक स्थल तक पहुंचना आसान होही। ये योजना से अब तक प्रदेश भर के सब्बो शासकीय विद्यालय, चिकित्सालय, कॉलेज, आंगनबाड़ी भवन, उचित मूल्य के दुकान अउ अन्य सब्बो शैक्षणिक संस्थान, जेन ह अभी तक से मुख्य मार्ग से पक्की सड़क म नइ जुड़े हे, वो अब सब्बो पक्की सड़क अउ बारहमासी मार्ग से जुड़ही। अउ ए वर्ष म 200 करोड़ रुपया के लागत से 1116 काम कराए जाही। अउ आज ये अवसर म गृह एवं लोक निर्माण मंत्री श्री ताम्रध्वज साहू जी भी ह उपस्थित रहिन हे। जांजगीर चांपा के जिला जेल म विचाराधीन बंदी ह फिनाइल पी के खुदकुशी करे के कोशिश करिस हे। विचाराधीन बंदी के नाम तुलाराम भंसोड़ हे, जेन ह पिछले 16 महीना से धोखाधड़ी 420 के आरोप म जेल म बंद रहिस हे। बंदी ला तुरंत जिला अस्पताल ले जाए गइस हे, जिहां ओखर इलाज चलत हे। डॉक्टर ह बताइस हे कि विचाराधीन बंदी के हालत ठीक हे। विचाराधीन बंदी तुलाराम के कहना हे कि 16 महीना से मैं जेल म बंद हंव अउ मोर सब्बो साथी मन के पहिली से जमानत हो गए हे, लेकिन अभी तक मोर मामला म सुनवाई नइ होवत हे। ए कारण से मैं ह खुदकुशी करे बर फिनाइल ल पिए हंव। बिलासपुर के कोटा अउ तखतपुर के कृषि सेवा केंद्र के निरीक्षण, पंजीयन संधारण अउ मूल्य सूची प्रदर्शित बर प्रमाणित अउ हाइब्रिड बीज के गुणवत्ता ला बनाए रखे बर सेवा सहकारी समिति अउ निजी विक्रेता मन के स्थल निरीक्षण करके बीज के गुणवत्ता अउ परीक्षण बर श्री आशुतोष श्रीवास्तव, नोडल अधिकारी संचालक कृषि, श्री यूबी सिंह, वरिष्ठ कृषि विस्तार अधिकारी, श्री के एन साहू, वरिष्ठ कृषि विस्तार अधिकारी, अउ ओपी सिंह, कृषि विकास अधिकारी के द्वारा 17 जून 2020 के कोटा के रमेश कृषि केंद्र, महामाया कृषि केंद्र, आलोक कृषि केंद्र, अग्रवाल कृषि केंद्र आदि दुकान म जाके निरीक्षण करिन हे, जेमा मूल्य सूची प्रदर्शित नइ करे अउ स्टॉक संधारण सही नइ होय अउ बिल म किसान मन के हस्ताक्षर कराए के कारण कारण बताओ नोटिस दिए गए हे। अउ 18 जून के तखतपुर के अंसारी खाद भंडार, निखिल कृषि केंद्र, किसान सेवा केंद्र, बजरंग खाद भंडार, संकट मोचन कृषि केंद्र के निरीक्षण किए गए हे। अउ यहाँ भी दुकान म मूल्य के सूची के प्रदर्शन अउ स्टॉक पंजी के संधारण सही नहीं होय म संबंधित सब्बो विक्रेता मन ला कारण बताओ नोटिस जारी करे गए हे। साथ ही सब्बो दुकानदार मन ला एक हफ्ता के अंदर सुधार नहीं करे म लाइसेंस निरस्त करे के कार्यवाही करे जाही करके चेतावनी दिए गए हे। धन्यवाद। Wear your mask, keep washing your hands, keep sanitizing your hands. Don't go outside alone, else corona virus will spread and make you fall sick. So stay home, stay safe.